का सोचत हस मधु, गुड्डू के सुरता आथे का? कुछु नहीं दीदी। अब बता न मधु। मैं ह ना दीदी, बिहाव से पहिली अब्बड़ सुआ नाचे बर जांव। दिवाली आतिस तहन तो मोर खुशी के ठिकाना नी रहय। आज उही सब पल ह अब्बड़ सुरता आथे दीदी। सुआ नाचे बर जास ते तो बहुत अच्छा बात हे। मोला तो सुआ नाच ह देख के ही अब्बड़ सुग्घर लगथे मधु। हाव दीदी। त ते उदास का चीज बर हस मधु? का होगे, कोन उदास हे? ए दे मधु ह माँ। का होगे बेटी तोला? कुछु नहीं माँ। कइसे कुछु नहीं मधु? माँ, मोला लगथे कि एला सुआ नाचे बर जाए के मन होत हे। मैं सही केहेंव ना मधु? मधु, तोर दीदी सही कहत हे का? नहीं माँ, अइसे बात नहीं हे। का नहीं माँ? हमर घर के बहू अइसे नाचे गाए के बारे में सोचे शोभा देथे का? अइसे मैं बिल्कुल नहीं सोचों बेटी। तोला अगर सुआ नाचे बर जाना हे त ते बिल्कुल जा बेटी, ये तो हमर संस्कृति हे। आजकल के जमाना में गरबा करना ला गर्व के बात माने जाथे अउ सुआ करना ला ओल्ड फैशन बोल के निकल जाथे बेटी। हाव माँ, ते सही कहत हस माँ, हमर सुआ नाचे के संस्कृति तो धीरे-धीरे नंदात ही हे। आजकल के लइका मन ला देखबे, सब ला गरबा करना हे, फेर सुआ नाचे में सब ला शरम आथे माँ। हाव बेटी। मधु, अउ ते काबर ये सोचत हस कि बिहाव के बाद ते सुआ नाचे बर नी जा सकस कहिके? पहिली जमाना में महिला से लेके डोकरी मन तक सुआ नाचे बर जाए। मैं खुद कतका नाचे हूँ। सही में का माँ? हाव बेटी, मैं तो बिक्कट सुआ नाचे बर जाऊँ, फेर अब हाथ गोड़ के पीरा के सेती नाच नी सकों। फेर मैं तो कथों, हमर गांव के सब महिला मन ह सुआ नाचे बर जाथे, त तहू ओकर मन संग जा, अउ तोर दीदी ल तको लेग। नहीं माँ, मोला तो नाचे बर नी आए, मैं तो देख के ही खुश हों। मधु जही ना सुआ नाचे बर। हाव दीदी, ले चल देबे बेटी, मैं कहत हों, मोर पाठ करे के समय होगे, मैं जात हों। हाव माँ। मधु, ते काम धाम के चिंता मत करबे, मैं सब संभाल लूहूँ। हाव दीदी, अउ हमर गांव में ना आरती मन करथे सुआ, त ते ओकर मन से जाके मिल के आ जा बहिनी। हाव दीदी, ले मैं बोल के आ जात हों। हाव रे। का करत हस दीदी? कुछु नहीं मधु, आ ना बइठ ना। हाव दीदी। अउ सुना मधु। दीदी, मैं कहत रहेंव कि तुमन सुआ नाचे बर जाथो, त ए साल महूँ जहूँ तुहर मन संग। कोन बोलिस तोला कि मैं सुआ नाचे बर जाथों? आरती हमेशा स्टैंडर्ड के काम करथे, सुआ नाचे जैसे छोटे मोटे काम नी करे। मैं सिर्फ गरबा करे बर जाथों। मोला लगथे कि मोरे समझे में गलती होगे। दीदी ह ओ आरती दीदी ल कहे रहिस होही दीदी। अब वो कोनो ल कहय, मोला ओकर से मतलब नी हे। फेर ते अतेक अच्छा परिवार से हस, तभो ले ते इसे सुआ नाचे बर जाबे? त एमे बुराई का हे दीदी? तहू तो जाथस ना गरबा करे बर, त मैं सुआ नाचत हों त आप ला का तकलीफ होत हे? गरबा करना अपन आप में ही स्टैंडर्ड लगथे, फेर सुआ नाचे जैसे चीप काम कोनो कर भी कैसे सकथे? इही तो अंतर हे ना दीदी, तोर अउ मोर सोच में। ते सुआ करना ला हीन भाव से देखत हस, अउ मोर लिए सुआ करना तो मोर लिए गर्व के बात हे दीदी। काबर कि मैं दूसर के परंपरा ला अपना के अपन संस्कृति के निंदा नी करत हों दीदी। मोला गर्व हे अपन ऊपर कि मैं छत्तीसगढ़ के बेटी हों, मोला गरबा नहीं सुआ करे के जुनून हे। मधु, मोर कन चिल्हर नहीं हे, ते ज्ञान बांटत हस त तोल दे बर। मैं कोनो ल ज्ञान नी देना चाहत हों दीदी, मैं बस इही समझाना चाहत हों कि कोनो छत्तीसगढ़ में रहि के छत्तीसगढ़ी संस्कृति के ही निंदा करे, मोला ये पसंद नहीं हे दीदी। मैं जात हों दीदी। माँ, ते काबर ऊपर चढ़ गे हस ओ? ए दे पंखा म अब्बड़ धुर्रा भर गे रहिस, तेल साफ करत हों बेटी। ते काबर ऊपर चढ़े हस वो? मैं कर लूहूँ। नीचे म कोनो संभाले बर तको नहीं हे, कुछु हो जतिस त? मोला कुछु नहीं होय बेटी, मैं पहिली खपरा छानी म तको चढ़ जाऊँ। माँ, पहिली के शरीर अलग रहिस, बुढ़ापा में शरीर ह कमजोर हो जथे। मैं कर लूहूँ, पहिली ते नीचे आ तो वो। ले त ददा, उतरत हों मैं ह, खिसियाथस मोला। माँ, हाँ, बाहरी ल दे। ए ले। ले जा ते आराम कर वो। हाव बेटी। संगवारी हो, ये तो हरे सामान्य परिवार के सोच। अब हम एक घांव कुम्हार परिवार के सोच का होथे तिहार के समय, ओला तको जान लेथन। ए दे माँ, दिया मन बन गिस वो। हाव बेटी। कतको गरीब घर जनम ले लिस, फेर कुम्हार घर कभू जनम मत लेतिस वो। अइसे काबर कहत हस बेटी तेहा? बस हर दिन हटर हटर कमात रह, ना कुछु तिहार ढंग से मनाए ल मिले, ना काकरो संग हंस के गोठियाए ल मिले, त काबर अइसे नी सोचहूँ माँ? गरीब से गरीब इंसान मन तिहार ल सुखी से मनाथे, अउ हमन बस कमात ही रहि जथन माँ। देख बेटी, जगत के पालनहार जेला पूरा दुनिया ह पूजत हे, तेला हमन ये अपन हाथ से बनात हन, ओकर सिंगार करत हन, त हमर ले भाग्यशाली अउ कोन होही बेटी? हमन भले ही तिहार ल अलवा जलवा मनात हन, फेर हमन बहुत किस्मत वाले हन बेटी, जेकर हाथ से बने दिया ह बिना कोनो अमीर गरीब के भेद करे सबके घर ल रोशनी से जगमगा देथे बेटी। मानथों कि सब जैसे किस्मत नहीं है हम कुम्हार मन के, फेर जो भी मिले है बहुत अच्छा जीवन मिले है बेटी। भगवान के स्वयं कृपा है हमर मन ऊपर। ते सही कहत हस माँ, तोर ये बात ला सुन के मोला अपन आप ला देखे के नजरिया बदल गिस। मैं अपन आप ला बहुत सौभाग्यशाली मानत कि मैं कुम्हार परिवार से हूँ। हाव बेटी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आप मन ला धनतेरस, नरक चतुर्दशी, दिवाली, गोवर्धन पूजा अउ मातर तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। मैं तो इही कामना करथों कि आप मन हमेशा स्वस्थ अउ खुश रहो अउ मोर वीडियो ला बिक्कट मया दुलार दो, काबर कि आप मन के मया दुलार से मोला प्रोत्साहन मिलथे अच्छा अउ सुग्घर वीडियो बनाए के। बाकी आप मन ला ये वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट में जरूर बताहू। बाकी तो अतना ही बोलहूँ, जय जोहार, जय छत्तीसगढ़।